चांदे चई चुकियास मथा अक न लहे। चांगे चई चुकियास मथा अक न लहे। जंहिं वल घणा विहाटिया उन से आर लॻियास। चौधारीअ चंदन वण पची पूज प्यास। राड़े हथ क्यास इन कदा तूरे करे। उथी अड़ाईस छॾियो त छेक थियो। उथी अड़ाईस छॾियो त छेक थियो। खारायां खिड़ियो वञे पलाणी पाईंस। ॾावण ते ॾाईंस जीअं चरे ऐं चिघे बुण। दुधस्ते दुपेर सीने संगर रुक जी। मां मुंहिंजे रहे ताज़ी फुलन हेर। तंहिं कामण कंदी केर मूं वटि जो मस रहे। कीअं बंबूले करहा कीअं बंबूले करहा कि कामण कंहिं कयाए। अखियुनि मथे अखिया पिड़ में पेर गठाए। वग कीअं विसरियाए कर हे लिखियो लोड़ियो। होस वॾेरो वग जो मिड़नी में महंदार। होस वॾेरो वग जो मिड़नी में महंदार। चिन थे चाग मंझां मोड़ो मंझर तार। लिखे जे लगार आणे बधुम अखिया। लिखे जी लगार आणे बधुम अखिया। नव नीर पाए जामो हीड़ो झलियो। नव नीर पाए जामो हीड़ो झलियो। वेड़ो छिनाए पोईं रात पिरंदे। नव नीर 10 ॾावणियूं 15 पतंद प्यास। जॾहिं सॼण यादि पियास छिक छिनाई हेकड़े। पाण ज़िक्र करे रहियासीं क़िस्मत जो नसीब जो। कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे त असां कंहिं मंज़िल खे मारण लाइ वॾी कोशिशि वॾी जिदोजहद कंदा आहियूं पर असां हुन मंज़िल ताईं न पहुची सघंदा। इन लाइ असां मायूस त न आहे थियणो पर किथे कुदरत ते